रांधे तो गिल्ला कर दे रही। गिल्ला कर दे रहे मैं रांधे। भुला गे रहे, मोला कहे रहिस मैं कि मोबाइल के चक्कर में ना भुला गे रहे देखत देखत। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ दोस्तों। तहे दिल से स्वागत करत हूँ जी, तहे दिल से स्वागत करत हूँ आप मन के। त संगवारी हो, कल मोर ब्लॉग ला देखे, मोर कतका हालत खराब हो रहिस हे, दू पार्ट में दे हूँ आप मन ला, ठीक है। बहुत लंबा हो जाथे वीडियो, ओकरे दू पार्ट में देत हूँ, 10 मिनट ला ज्यादा होही ना, दुए पार्ट में दूहूँ, 7-8 मिनट के रही, ठीक रही। त संगवारी हो, आज मैं ना 3 बजे के उठे, मोर नींद खुल गे, ओतका टाइम ला मोर नींद ह नी परी, नी परी, टकटकी धर रहिस आँखी। आ देखत हो आँखी में कतका तार फूले हे, सर्दी बुखार में टाइफाइड मलेरिया मोला रहिस हे, बहुत ज्यादा फूले हे। और रोशनी ये जगह खाना पीना पकात हे ओदे, और डोकरी मन सही मस्त बैठ गे हे चुक चुक ले, है ना। त का बताऊं संगवारी, मोर तो पूरा ही हालत बेंड हो गइस। कल बोतल मोला चढ़ाए बर लाग गइस, डॉक्टर के पास गए, चेक करवाए, सागरपाली गए रहे गोकुल मेडिकल, ठीक है, वहां से खून चेकअप करवाए, ओकर बाद गांव के डॉक्टर के पास आए, और ओकर बोतल शीशी चढ़ाए, तो थोड़ा बहुत आज ठीक लागत हे। नाक ह बंद हो गइस हे या छींक छींक के, छींक छींक के ना गलल गलल मुंह में जाके मैं परेशान हो जात रहे, पूरा परेशान हो जात रहे। ते तो मोर होही सेहत के जानकारी आप मन ला दे दे हूँ। अब बाकी भी थोड़ा सा ठीक है। और मोर पेट हव गड़बड़ा गे हे गर्मी में, 2 दिन के नहाए नहीं हो, 2 दिन के मैं नहाए नहीं हो, अब पेट ह पूरा गरम हो गे हे। अब गोली माटी फूल खात हो ना, तो गरम हो गे हे। रात भर ओकरे सुते नहीं पा रहे, एती तेती, एती तेती, 10 घा उठो, 10 घा बैठो, मोबाइल देखो, पाँच करो, मोर हालत ना सफा खराब हो गे रिहिस। त अभी थोड़ा मैं गैस के गोली ल खाए तो 4 बजे उठ के, त थोड़ा बहुत ठीक लागिस हे। अब पेट दम दम लग रहिस, गैस पूरा भर गे रिहिस हे, पेट में पूरा गैस भर गे रिहिस हे। त फिलहाल अभी थोड़ा बहुत अच्छा लगिस हे। बताए हूँ ना। त संगवारी हो, अउ कल मैं मोर चैनल ला मोनेटाइज बर अप्लाई कर दे रहे हूँ, बाकी अभी तक कोई मेल नहीं आए हे मोर जगह। बाकी चेक करके देखे हूँ तो पहला स्टेप और दूसरा स्टेप पूरा डन हो गे हे। मोर पहला स्टेप पूरा टर्म कंडीशन एक्सेप्ट हो गइस, और मोर दूसरा स्टेप जेमे रथे एडसेंस अकाउंट बनाना, एडसेंस अकाउंट अटैच करना। बाकी मोर तो एडसेंस अकाउंट बन गे रिहिस हे, एडसेंस अकाउंट त अटैच कर दे हूँ, बाकी कंप्लीट हो गे, टू स्टेप पूरा कंप्लीट हो गे। अब तीसरा स्टेप ये हवे कि मोर पूरा चैनल ला चेक करही, रिव्यू करही कि मोर मोस्ट पॉपुलर ला देखही, मोर थीम ला देखही, का तरह से वीडियो बनाथे के पूरा ए टू जेड मोर में कॉपीराइट का का कथे, जो कुछ रथे मेटा डाटा का का समस्या अब देखत हो, का का समस्या आत हे। त बाकी संगवारी हो, एक ठे मैं टेक्निकल, का बोलथे, टेक्निकल इसरार के चैनल में थोड़ा सब्सक्राइब कर रहे हैं, मेंबरशिप ले रहे हैं, बाकी कोई रिप्लाई नहीं दिस मोला। टेक्निकल इसरार हा कम से कम ना 2-3 दिन हो गे मैसेज करत हूँ, हर वीडियो देखता हूँ कर, बहुत दिन से मैं ओला फॉलो करता हूँ, सब्सक्राइब करे हूँ, अच्छा लगथे मोला टेक्निकल इसरार हा, वो अच्छा तरह से ना अच्छा लगथे मोला। ओकर में ओकर चैनल ला ना मेंबरशिप ले रहे हूँ, त अगर मेंबरशिप ले ला हर कमेंट हाईलाइट होथे कथे, वो सब बेकार है। हाईलाइट होथे, कुछु मतलब नहीं है, बस सीन करत हे, दिल छाप दे देथे, टेक्निकल इसरार हा फिर मोर मदद नहीं करिस। बाकी एक झी भाई ला जेकर ज्यादा सब्सक्राइबर नहीं रहिस हे, बस ओला मैं मैसेज करें इंस्टाग्राम में और ओला चैट करें, तो भाई अच्छा तरह से मोला मैसेज करिस और चेक करके बताइस काम कुछु रहिस। बाकी एक ठा मोर पॉपुलर वीडियो आप मन जानत हो ना, जो 6 सेकंड के, जो 1,32,000 गे हे, वही ला भाई किहिस कि ओला थोड़ा अभी प्राइवेट कर दे किहिस, त प्राइवेट फिलहाल मैं कर दे हूँ। बाकी अउ कुछु समस्या नहीं बताइस हे भाई, मोर चैनल चेक करिस हे त ठीक है। त ओकर दिल से शुक्रिया। ओकर नाम रियल कैसे नाम से है, अब पहली ज्यादा दिन नहीं देखा तो भाई, अभी अभी देखे के स्टार्ट करे हूँ, तो मतलब बता दूँ आगे चल के, ठीक है। त आगे अपन ब्लॉग में बने रहो, इंट्रो भी बहुत लंबा हो जाथे, त आप मन ला बोरिंग भी लगत होही। चलो आगे अपन बने रहो। त संगवारी हो, अभी के 11 बज गे हे संगवारी हो, अब मैं नहा धो के रेडी हो चुके हैं। 2 दिन ला नहीं नहा रहे संगवारी हो, पहली वीडियो में आप ला बता भी रहे हूँ, 2 दिन ला नहीं नहा रहे हो। पेट ओकर वजह से गरम हो गइस हे, सूजी माटी लगा लगा के पूरा शरीर ह गरम हो गइस हे, ठीक है। और ओतका टाइम खाना भी ढंग से नहीं खाओ संगवारी हो, थोकन खाए गिल्ला हो गइस भात ह, त रोशनी फिर से रांधत हे, तहन खाबो खाना पीना। कैसे रोशनी? रांधत हस मोरो खाना पीना? भात रांधत हे भाई, ठीक है। त जैसे चूल्ही रांधे तो गिल्ला कर दे रही। गिल्ला कर दे रहे मैं रांधे, भुला गे रहे, मोला कहे रहिस मैं कि मोबाइल के चक्कर में ना भुला गे रहे देखत देखत। त जैसे खाना पीना रांधी तहन फिर खाबो, और गोली माटी तो खा डारे हो, थोकन खाए तहन खाए के मन नहीं लगे गिल्ला भात ह, और गोली भी खा डारे हो अच्छा बच्चा की तरह। त संगवारी, अभी अराउंड 11 बज गे संगवारी हो, अब बहुत ज्यादा भूख लागत हे जी, दंदन लागत हे, गैस वैस भर रहिस, तब थोकन नहाए हों, गोली खाए हों, त थोकन आराम मिलिस हे, फुर्सत मस्त लागिस हे, ठीक हे। अउ ये दे मैं निकाल ले हों मोर खाना, ये दे चटनी हे, ये दे दाल हे, अउ मोला खाना पीना दे के। अउ संगवारी हो, बिहने के सब भात गिल्ला हो गिस, आप मन ला बताए हों, तब फिर से रोशनी मोर बर नवा भात रांधिस हे, मस्त ताजा ताजा, त ओला खात हों मैं, हाँ। अउ रोशनी नहाए बर जात हे, ते बैठे हे, नहाही धोही वो भी, त मैं खाना ला खाथों संगवारी हो, तहन थोकन बने लागही बढ़िया। त संगवारी हो, अभी अराउंड 1 बज के 2 मिनट हो गे संगवारी हो, अतका टाइम में नहा खा के आराम, खा पी के कंप्लीट होके मैं आराम करत रहे हों। इधर रोशनी फिलहाल अभी 1 बज के 2 मिनट में ये दे खाना खात हे, हाँ, खा बैठे हे, ठीक हे। अउ संगवारी हो, देखो मौसम थोड़ा फिर से बिगड़त हे जी। ए सारंगढ़ अंगला बादर आत हे फिर ये दे बहुत ज्यादा। अउ संगवारी हो, थोकन संझाती टाइम में हाँ, का कथे भुला जाथों संगवारी हो, सोसाइटी जाहूँ संगवारी हो, चावल देत हे। अउ तबियत थोड़ा बहुत आराम मिलिस, मिले तो भी पेट ह थोड़ा थोड़ा किरकिरात हे, गरम रहिस ना। त चलो आप मन ला जतका टाइम में जाहूँ सोसाइटी, ओतका टाइम मिलहूँ, ठीक हे। त संगवारी हो, अभी अराउंड 2 बज के 26 मिनट हो गे संगवारी हो, बारिश स्टार्ट हो गे रहिस हे ये दे, ते दे हमर घर के पानी चुहत हे। त मैं जात हों डॉक्टर जगह संगवारी हो, 3 दिन के डोज लगही, काबर मलेरिया टाइफाइड में 3 दिन के डोज लगथे। शुरू के दिन तो हो गिस हे, आज दूसरा दिन हे। त मैं वहाँ जाहूँ त वो वीडियो सीडियो नहीं बनाओं मैं, हाँ, मैं सूजी देवा के आत हों, ओकर बाद मोला जाना हे चावल ले बर। अउ कोन जनी सूजी लगा हाथ पेट वा पिराही त नहीं जा सकों ओला भी, अगर अच्छा लगही त जाहूँ चावल ले बर, ठीक हे। त मैं आत हों सूजी देवा के डॉक्टर जगह ला, त हम देखबो आगे काय करबो तेला। अभी अराउंड 4 बजे संगवारी हो, मैं सूजी वो देवा के आ गे हों जी, ठीक हे। आज चावल दिही कहत रहिस हे, त अब जात हों, कैसे करही, चावल नहीं दिही त काय करबो, नहीं लानबो चावल ला त, ठीक हे। त संगवारी हो, अभी सोसाइटी पहुँच गे हों, ठीक हे। तो अभी फिलहाल सेल मिल नहीं आए हे, जैसे ही ऐसे आप मन ला बताहूँ। ये देखो, भीड़ भड़ाका लगे, चार पाँच झी हे, ज़्यादा कुछ नहीं हे। त सेल मिल के इंतजार करत हों, कब तक टाइम फोन तो लगाए हों, बाकी उठेच नहीं हे। फेर लगाबो एक आध दू बार अउ, आगे आप मन देखत रहो। मैं लेके आहा नहीं लागे। ला तो निकाला था, निकाला था। संगवारी हो, मैं अभी घर पहुंच गे हूँ। ये दे आलू भी मंगा रही संग रोशनी तो मंगा दे हूँ। अउ ये दे खाना पीना पकात हे, चावल ले जगह रख दे हूँ, स्कूटी रख दे हूँ। अउ रोशनी मतलब कुर्सी निकालत हे, बाहर में बैठूँ। तो संगवारी हो, हो गे जिंदगी भर के आज सफल बढ़िया से, जैसे बने तैसे वीडियो शूट कर ले हूँ, ठीक है। तो आगे तो ब्लॉग शूट नहीं करों, काबर कि एडिटिंग भी करे बर लागथे, ठीक है। अगर ब्लॉग आप मन ला पसंद आइस होही दिल से, त चैनल सब्सक्राइब करके ही जहू, कुछ दे के ही जहू, खाली हाथ मत जहू। एक रिक्वेस्ट है, निवेदन है आप मन से, ठीक है। और लाइक कर दहू, सब्सक्राइब कर दहू चैनल ला, कमेंट कर दहू, चैनल ला नहीं, वीडियो ला कमेंट कर दहू, ठीक है। तो चलो, अब आगे का बोलों, हालत मोर देखत हा अभी खराब है, वो एडिटिंग भी करे बर लागही। तब तक के लिए बाय बाय, टाटा।